त हेलो गाइस, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के कोमल उरांव। बहुत ही ज़्यादा दिन बाद मैं लेके आए हूँ आप मन बर एक छोटा सा व्लॉग, जेमा आज हमन जात हन कोरबा जिला के मड़वा रानी। और हमन ऐसे डिसाइड नहीं करे रहेन कि जाबो करके, रिसेंट प्लान बनिस त हमन, मोर दीदी, जीजू और मैं करके निकल गए हन। अउ आप मन ला तो पता है कि अभी ठंडी मौसम स्टार्ट हो गए हे, त बहुत ही मतलब कि ठंडी चालू हो गए हे अचानक से। हमन सुबह सुबह नहायन और निकले हन, त अभी भी मौसम और वेदर बहुत ठंडा है और बहुत बहुत ज़्यादा हवा भी करत रहिस आज। तो हमन ये इसी ठंडी में निकल गए हन, बट बहुत अच्छा लगत हे, हल्का हल्का धूप आत हे। त हमन बिल्कुल भी नहीं सोचे रहेन कि इतना धूप के बाद भी ऐसे ठंडी लगही करके। फिर रास्ते में स्टार्टिंग में ही हमन ला एक ठो बहुत अच्छा एकदम ऊंचा पहाड़ दिखने में मिलिस हे। एकदम यार, वाओ। मोला दिखतेच नहीं रहिस हे, पता है? स्वर्ग सही मोला भी लगिस हे। अउ कैसे मोर अचानक से ध्यान पड़िस हे। कैमरा में ना बहुत अच्छा दिखत हे, मतलब प्रॉपर दिखत हे, बट नॉर्मल आइज में ऐसे दिखतेच नहीं रहिस। त ए जगह ह हेवय दमऊ दहरा। हाँ, यह दमऊ दहरा है। हमन बहुत ही जल्दी पहुँच गए रहेन एकरा, और एकरा हमन अंदर भी जाना चाहत रहेन, बट सोचेन कि जहाँ जात हन वहाँ पहले चल देथन, वापस के टाइम में घुसबो करके, बट ऐसा हो नहीं पाइस हमन ला, काबर कि हमन ला वहाँ से आते आते ही बहुत ही ज़्यादा समय हो गए रहिस हे। एकर रास्ते में तो इतना सारा बंदर दिखिस हे, का ही बताओ तुमन ला, क्योंकि यहाँ रथे शायद, मैं पहले भी सुने रहेन कि यहाँ रथे करके, और सच में रहिस। मैं लास्ट में बैठे रहेन और इतना ज़्यादा डरत रहेन, जान दे। फिर हमन पेट्रोल डलवाए बर उतरेन एक ठो जगह में, जेकर आसपास लगे रहिस हे बहुत अच्छा गार्डन, त हमन ओकरा एक दो ठो फोटो खिंचाए बर मोर दीदी और मैं करके, समझ लियो। फिर हमन ओकरा छोटा छोटा क्लिप में वीडियोज़ बनाएन। मोर दीदी मोर ला शूट करिस और मैं भी थोड़ा सा ओकर शूट करेन। फिर थोड़ा आगे जाके हमन ला अउ पूरा बंदर के झुंड मिलिस, जेला हमन देख के हमन रास्ता में वीडियो बनाए भी उतरे नहीं पात रहेन। रास्ता में बहुत ही सारा बंदर रहिस हे, आगे भी जाके बहुत सारा बंदर रहिस, तेकर कारण अब हमन ला लगने लग गे रहिस हे, काबर कि हमन एक ठो बोर्ड देख डारेन, मड़वा रानी बहुत पास हे वाला। तो हमन टर्न करेन जे जगह में एरो दिखाए रहिस, फिर हमन ला पता भी नहीं रहिस, त हमन गूगल ला पूरा चेक करत करत जात रहेन कि कहाँ तक है करके। और जहाँ तक हमन ला वो गूगल दिखाइस, वहाँ तक तो हमन ला ये चीज़ दिखिस, रेलवे फाटक। त हमन पूरा मतलब वो हो गए रहेन कि यहीं पास काबर दिखाइस। फिर हमन इंसान मन ला पूछेन आसपास के कि यहाँ पर लोकेशन दिखाए हे तो मंदिर कहाँ पर हे करके। फिर हमन वहाँ से कुछ फ्रूट्स उठाएन भगवान में चढ़ाए बर, और यहाँ से नारियल वारियल भी खरीदबो सोचत रहेन, तो सोचेन आगे में खरीदबो करके। फिर हमन पहुँच गएन फाइनली मड़वा रानी चढ़े वाला जो हेवय रास्ता वहाँ पर, और प्रसाद वगैरह खरीदेन माता रानी में चढ़ाए बर। ओकर बाद मोर जीजू बताइस कि ये रास्ता ले जाए बर हमन ला 5 किलोमीटर फिर से जाना पड़ही, वो भी ये ऊपर वाला जगह में चढ़ के। तो मैं तो एकदम कउवा गेन। ठीक है मंदिर में ऐसे जाना, बट मैं कभी आई नहीं हूँ यहाँ, त नहीं जानत रहें कि ऐसे भी जाना पड़थे करके। हमन कुछ दूर तक ऐसे ही पैदल चलेन, फिर बाइक में ही आगे गेन। मोर जीजू मन बतात रहिन कि यहाँ पहाड़ में बने हे करके, बट सामने कोई पहाड़ नज़र नहीं आत रहिस हे। हमन इतना मस्ती करत करत जात रहेन कि बहुत यहाँ पे बैठे बर थोड़ा सा रुके रहेन हमन। पीछे के हऊ मस्त दिखत हे, लेकिन एकरा दिखत नहीं है ना। और यहाँ से दिखत रहिस हमन ला थोड़ा थोड़ा पहाड़ और व्यू के ट्रेलर, त हमन ओकर जाए बर बहुत ज़्यादा एक्साइटेड रहेन, ओकर ऊपर से देखे बर कि व्यू कैसे दिखथे करके। रास्ता तो बहुत सुनसान और ज़्यादा भीड़ नहीं रही, काबर कि हमन ऑफ डे में आए रहेन, शायद नवरात्रि में, तो वहाँ बहुत ही ज़्यादा भीड़ रहथे। और मैं जात रहेन गाना गात, काबर कि बहुत ही अच्छा मौसम। तो मतलब बोला था ना मैं बार बार कि मौसम के जवाब ही नहीं रहिस ओ दिन। कुछ ही टाइम बाद पहुँच गेन हमन मंदिर के स्टार्टिंग में, जेकरा बहुत सारा सामान वगैरह बिकथे, लेकिन बहुत अच्छा अच्छा चूड़ी रहिस यार। एकरा तो जाती टाइम ही हमन रुकने वाला रहेन, बट मोर दीदी बोलिस कि चल पूजा वगैरह करके आथन करके। ये रहिस मंदिर, मंदिर हा चेंज हो गए बोलत रहिन सब कोई। हमन सोचत रहेन कि स्टार्टिंग है, बट I think यह पीछे रहिस हे, सामने में और मंदिर रहिस हे। हमन एकरा मोर दीदी और मैं करके पूजा वगैरह करेन, मोर जीजू भी पूजा करिस हे हमर शूट करे के बाद। पूजा कंप्लीट करके हमन मंदिर के पीछे साइड गे हन, जेमेर ले व्यू बहुत ही ज़्यादा अच्छा रहिस, जेला मैं तुमन ला दिखाहाँ। और एकरा फोटोज भी बहुत अच्छा आत रहिस, जेमेर सब कोई लेत रहिन, मंदिर आए रहिन ओमन। त मैं तुमन ला दिखात हूँ यहाँ से व्यू, बट अभी धुंधला धुंधला दिखत रहिस हे यहाँ, काबर कि धुआं बहुत ज़्यादा रहिस, तेकर वजह से। फिर भी मैं तुमन ला दिखात हूँ, ये सामने से बहुत अच्छा दिखत रहिस हे, बट कैमरा में थोड़ा अलग दिख जाथे। मैं मोर दीदी जीजू मन के बहुत अच्छा क्लिप्स में वीडियो शूट करेन और बहुत मस्ती करेन यहाँ पर हमन। फोटो क्लिक करे में बहुत प्रॉब्लम जात रहिस, काबर कि बहुत तेज हवा करत रहिस हे यहाँ पर। यहाँ पर है नया मंदिर के प्रवेश द्वार और साइड में जो रेलिंग लगे है, वहाँ से जाथे मेन मंदिर। दर्शन करके हमन मंदिर ले निकल गे हन बाहर और पैदल पैदल थोड़ा देर जात रहन, काबर कि नीचे जाए ले बहुत अच्छा लगत रहिस हे। मोर जीजू नहीं जाए पैदल, लेकिन हमन मजा ले बर पैदल यहाँ मतलब गाड़ी ढुलाए ला। त लेकिन अच्छा लगथे बीच बीच में ऐसी रेंगे ले ना। ए मेर ले उतरबो त हमन सीधा जाबो घर कुछ खा पी के। अब वापस जाती टाइम हमन बहुत ही ज़्यादा मस्ती करत गे हन, वीडियो शूट करत गे हन मोर दीदी जीजू के मैं हा। लास्ट में हमन एक ठो मोबाइल शॉप गे हन, जहाँ हमन ला एक ठो फ़ोन चाहिए रहिस, एंड्रॉयड फ़ोन, मोर जीजू के बहन बर। और फाइनली हमन ला बहुत ही अच्छा फ़ोन मिलिस।